माता जी के विदाई के मतलब का होला इ तू लो देख ललो है। एगो वीडियो लगा दे तनी भाई। हम बता दें कि पावर स्टार पवन सिंह सरस्वती पुत्र कहल जाले। पवन सिंह के गायकी, पवन सिंह के स्वर पर साक्षात सरस्वती माई के वरदान बा। उनकर वास उनकरा कंठ पर रहेला। आज देख अपना सबसे जीवन के महंगा कार यानी पावर स्टार पवन सिंह लैंड क्रूजर में सरस्वती माता के विदाई कर रहल बड़े। विदाई के मतलब ये होला, मायूस होखे के चाही। विदाई के मतलब माई के जब विदाई होला तो एगो गम, एगो दर्द अंदर होखे के चाही। एगो हमने किहे लोग मनावता, ऑर्केस्ट्रा नचावता, लौंडिया नचावता, गंदा गाना बजावता, रोड जाम करता, लोग के पीटता, मारता। ओकरा के ई लोग का बुझता कि हम सरस्वती माई से बहुत प्रेम करीले, सरस्वती माई हमरा के ई सब कैला पर बहुत खुश हो जिहन, बहुत कुछ दे दिहन। शर्म आवे के चाही। पूजा के मतलब ई होला, इहेंगा पूजा कइल जाला, इहेंगा माई के विदाई कइल जाला। अरे माई के जब विदाई होखे आँख में आंसू ना आवे तो विदाई कौना काम के। आजकल तो विदाई होता, सरस्वती जी के भसान होता भैया, डीजे ऑर्केस्ट्रा नाचता, सरस्वती जी के मूर्ति के पकड़े ले लोग नहीं खे। जो लोग टाली पर चाहे ट्रैक्टर पर चाहे पिकअप पर मूर्ति के पकड़ लेवे खातिर भी लोग गांव के खाली नहीं खे। जेकरा के बैठावो कहला ना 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 हमरा आगे काम बा, हमरा ऑर्केस्ट्रा में रहे के बा, हमरा डांस में रहे के बा, हमरा लाठी लेके भाजे के बा। उनका माई के विदाई से कौनो मतलब नहीं खे, उनका माई के भसान से कौनो मतलब नहीं खे, सरस्वती माई के पूजा पाठ से भी कौनो मतलब नहीं खे। उनका सिर्फ मतलब बा डीजे से, सिर्फ मतलब बा डांस से, सिर्फ मतलब बा गंदा गाना से और सिर्फ मतलब बा विवाद से। बाकी कोनो मतलब नहीं है। असो के सरस्वती पूजा में बहुत जगह बहुत सारा हादसा भइल बा, बहुत जगह बहुत सारा क्राइम भइल बा, बहुत जगह बहुत सारा लोग इस दुनिया के छोड़ के चल गए। उनका किहे फिर से जीवन में कहियो सरस्वती पूजा ना मनी। तो ऐसे प्रशासन अगर कोनो प्रकार के व्यवस्था टाइट करेला तो लोग गुस्सा के बोलेला कि हेंगा प्रशासन करता होंगा करता। रे भाई तू पूजा पाठ देव से कर ना, जेगा पूजा कैल होंगा कर ना। प्रशासन के कहे के जरूरते ना पड़ी, प्रशासन के कहे के जरूरते ना पड़ी। अगर तू अच्छा से करब तो प्रशासन तारा भी बचाव खातिर, तारा सुरक्षा खातिर सब निर्णय जौन बा कि लेला। एमे प्रशासन के कोनो दोष नहीं है। तू लोग वीडियो देख के सीखल हो, यू स्टार हुआ जौन स्टार भोजपुरी बॉलीवुड जेकरा के चाहो ओकरा के बुला के नचवा दिए आ जेकरा के चाहो ओकरा प्रोग्राम ही करवा दिए। लेकिन देख लो माता जी के विदाई केंगा होला। शर्म आवे के चाही जे लोग सरस्वती माई के विदाई में गंदा गाना बजावेला।